बैठा क्या तकरावा के करना। आंदे पंडित बुला ले फेरे खातर। एक बात हूँ माँ, फोन पर भी कही थी या बात मन्ने, ब्याह का जिक्र ना करियो। आंदे बैठदे वो जिक्र ठा सबतै पहले, ठीक है? और जबकि सारी बात बता राखी मन्ने। के बात? तू तो नू कह था 5-7 दिन रुक के आऊंगा घर ने, तू तो एक दिन भी ना रुक के आया। गया तो रुकणे था, फिर रुकण तो ना दे घर के। जब बेटे ने पार ना करी, तो पोते की बाट देखे है। पांचू आंगल इकसार ना है, अर ब्याह तो सबे करे हैं। के कह था बाबू? के कहूँ था भाई, रिश्ते आले चक्कर काट। मैं नुए घर ने कोनी आया करूँ, ठीक है? फोन करो ना, क्यां तै ना आंदा बेटा घर ने, नुए ना आया करूँ, रिश्ता आले चक्कर काटे हैं। तो एक बात बताओ ना, ये मैं रिटायरमेंट भी हो लिया, गाम में तो इसा ढूंढ था, ये मकान ले लिया, 5-7 लाख मेरे खाते में पड़े थे। ब्याह तो करना ही पड़ेगा बेटा, तेरी माँ की आसंग रह के देख क्या हालत हो रही उसकी। तो रिश्ता करना पड़ेगा ना, तो मैंने कर रखा है रिश्ता, उस तै ब्याह क्यों ना करदे फिर मेरा, नाटूं के मैं? तू समझ क्यों नहीं रहा? वो अपने धर्म की थोड़ी है, मुसलमान सै वा। बता, हम हिंदू, किधर पार पड़ेगी भाई? के दिक्कत सै? वा भी रोटी खाओ, तम भी रोटी खाओ हो। कित सीख के आया यो ज्ञान तू? नू तो बता दे मन्ने। ठीक सै। अरे मन्ने दुनिया के कहेगी? तन्ने मुसलमान नहीं पाई। तो ये उड़ै मिल गई, उड़ै मैं के करूं? मिल गई तो जरूरी थोड़ी है। छोरा, तेरा बाबू कहण लाग रहा, तेरे समझ में कोनी आंदी, हैं? बेरा ना उसने के पुड़िया सुंघा दी इस ताई। सुंघा दे वो तो। थारे समझ में कोनी आंदी के? क्यां की? ब्याह तो मतलब है ना, ब्याह मैं करण लाग रहा हूँ। तो हम कोनी करण द्यां ना दूसरी बिरादरी में। बिरादरी तो देखी जा। हैं? अरे वो धर्म की दूसरी सै, फिर? मुसलमान नहीं सै, बता। तो ब्याह करा पाछै हो जाएगी हिंदू। हाँ, हो जाएगी, नू हो जाए है। गधे के पालिश करे तो घोड़ा बन जाएगा वो। ठीक कहवै तेरा बाप, तन्ने समाज में रिश्तेदारी में म्हारी नाक कटवाणी सै। हम मर जावांगे ना जब सुधरेगा तू। मैं के कहूँ हूँ कि मैं कहूँ मैं थारे ताई, अब मेरा ब्याह कर दो, आड़ै कर दो, कड़ै कर दो, मन्ने उड़ै करना है, बात खत्म, 10 बार बता ली। तो कर ले उस तै ब्याह, आड़ै कोनी बड़न दूं तन्ने, कित तै रहिए उसके लिए। हाँ तो कोई ना, उड़ै रह लूंगा, मैं भी राजी कोनी रह के। नूए पाल पोस के इतना बड़ा करा था के, हैं? म्हारी दुख तकलीफ कोनी दिखे तन्ने? तो मैं नाटूं के? थारी सेवा करेगी वा, और मैं भी करूंगा। हाँ, सेवा करेगी। कोनी मैं। सोची थी आड़ै आके रहूंगा 5-4 दिन, आज ए जाऊंगा, कोनी टिकण दो। कोनी इसकी आंख्यां पे मानै कोनी यो। बेरा ना के प्या रखा है इस ताई। जो सोच ली ना वो करेगा यो। भाड़ में जाओ। तेरी भी तावळ ना डटदी, ठीक है, तेरी बुद्धि होगी खराब है। काल छोरा आया था, रहवै 2-4 दिन, उसकी टाट पे पहला सेहरा लेके बैठ गया। पहले आराम तै समझावै रे। तो मन्ने के गोली मार दी उसके? गोली मार दी, एक सेती कह दिया तन्ने, अंगार बरसा दिया तन्ने तो। मामा, फूफी, कोई जीजा, कोई किसे नै बुलावां रे, प्यार तै समझावां रे। समझा रखा है। चा भी कोनी पी गया छोरा। इसके समझ में आया है के? कितनी बार समझा लिया? समझ में तो तेरे कोनी आंदी, तेरी बुद्धि है ना खराब होगी बुढ़ापा में। और बड़ा बेटा काल कोई सोच जा किमे, फिर के करे? ले आइए फिर बन्नो, किसका ले आओगा? तो मुसलमानी ले आओगा अड़ै, नू कोनी देखती तू? के लिए आया था? बड़ो चपड़ो की मना लिया रे, अर मान जा रे वो। कोई ना, तू मना लिए, तेरा जामोड़ा है, समझा दे। समझा लिया इब तो, उड़ै जाए पाछै फोन भी कोनी ठावै। ना ठावै तो ना सरी, देखी जागी। ना सरी। नुए कोनी आया करूँ मैं, मैं आऊँ कोनी घर ने बेटा तू। बैठा क्या तकरावा के करना। आंदे पंडित बुला ले फेरे खातर। कितनी बार समझा लो, कती असर नहीं। ये काम में कोनी। तू रहण दे बस, इतनी उम्र पी रहा है, फिर लक्खण कोनी क्यां का भी। के कह्या करें बेटा, रुक जा बेटा, बाप की बातां का बुरा नहीं मान्या करें, ठीक है? एक बात हूँ माँ, फोन पर भी कही थी या बात मैंने, ब्याह का जिक्र ना करियो। आंदे बैठदे वो जिक्र ठा सबतै पहले, ठीक है? और जबकि सारी बात बता रखी मैंने। कोनी करूंगी बेटा, रुक जा, ना जाओ। ना, रहण दे। बेटा, तू कह जानता कोनी के तमने। जाण दे, जाण दे। हाँ, जाऊंगा। बात ना दिखती ने। अरे, काम भी कोन्या। हाँ, जा। छोरा काट दिया तन्ने मेरा। मैंने क्यों काट दिया? अपना लसना काट दिया। तन्ने काट दिया। खराब करना, जा कर ले काम। बस। कै रुपये हो गए? 100 रुपये। रुपये? ऑनलाइन कर दो। कैश दे दो। कैश कोनी भाई। हो गया है। के बात? तू तो नू कह था 5-7 दिन रुक के आऊंगा घर नै, तू तो एक दिन भी ना रुक के आया। गया तो रुकणे था, फिर रुकण तो ना दे घर के। के मतलब? बोले, ब्याह करांगे तेरा, अरे छोरी देख राखी है। तो ब्याह की तो तन्नै मेरे तै कह राखी है, मैं तेरे तै ब्याह करूंगा। कह राखी है, जब ब्याह हूँ उल्टा भाज के ना, और जब बैठ तेरे धोरै सीधा। तो नू भाजे किस तरह काम चालेगा? बता अपने घर नै अपने बारे में। के बात बताई ना तेरी जान में, मानदे तो कोनी। ले वा मुसलमान है, तैं हिंदू है, तन्नै समझ कोनी आंदी या बात है। इसका मतलब दूसरी जगह ब्याह कराएगा इब तू? अरे कोन्या करूं, नाटग्या मैं घर क्यां तै, मैं ब्याह उसे तै करूंगा मैं। तो हर बार नू भाजे पार ना पड़े, जब फिर तन्नै ब्याह करना है तो करे ले तू। अब तो शांति कर लेगी, अरे गाल मैं कर लूं। ठीक है, आजा भीतर। भीतर के, घर के कोनी? कोई ना। बेरा है के, घर नै बात मन्नै भी करके देखी थी, क्योंकि मन्नै तो यही सोची थी, घर नै जाओगा तू बात करेगा, तो मैं भी करके देख लूँ। मन्नै इबकै ब्याह की ए कह दी घर क्यां तै, घर आले मेरे भी ना माने, तो मैं तो अगर ब्याह करूँगी तो भाज के करूँगी। बस दिक्कत या ए आगी, तू हिंदू रह गया और मैं मुस्लिम रहगी। ना कोर्ट में कर लेंगे ब्याह, के जरूरी है गाजा बाजा तै करना? हाँ बस, मैं तो यही कहूँ, बस धोखा ना दे दिए, कदे मैं तेरी गैल भी भाज पड़ूँ और फिर तू भी। रुक जा, मैं भाज पड़ूँ, तू रुक जा, के कहना चाहवै? अरे उड़ै तो न्यू आऊंगा, मैं तो करके आऊंगा ब्याह, इसी बात होवा तो। चलो कोई ना, तो मैं तो बस यही बताऊँ थी, घर के ना मान रहे मेरे भी बिल्कुल। अर इब तो उनने इतनी निगरानी कर रखी है। बेरा, मेरे ते बताने की जरूरत कोनी, ठीक सै? मेरे घर के न्यू ब्याह पाछै करा मान जाएंगे, ये बेचो करा है, एकला हूँ, कित जाऊंगे, ठीक सै? तू अपनी तैयारी राखिए पूरी, फोन मार दूंगा, सामान लेके अपना आ जाइए। ठीक है, ठीक, बता दिए मन्नै जब भी आना। जाऊँ, ठीक कोनी। हाँ, वैसे भी कई देर होगी उन्हें बाजार में जाए, आण में। ठीक सै तो। राखी। हाँ बेबे। मैं नू कहूँ थी, चाल एक आधा दिन घरां रुक आवां। भाई का भी फोन आया था, 1.5-2 साल में वा इब आया है। वा बात तो ठीक सै बेबे, पर सासू तै बिना बूझे क्यूकर चालै? एक बार सासू तै बूझनी पड़ेगी पहला। या भी बात है बेबे, एक तो आपां दोनों एक घर में ब्याही गई, और फिर ऊँ भी ना घालै ये दोनुआं नै तै। हाँ, बिना बूझे ना जाया जावे। एक बार बूझ लेंगे पहला, जाण तै पहला, ठीक सै? तो वो तो बूझ लेंगे। तू एक काम कर। हाँ। तू माँ धोरै फोन कर। ए, माँ तो इंगे उंगे ना काम लाग रही होगी, के बेरा कित जा रही होगी। बाबू धोरै करूँ मैं फोन। बाबू धोरै कर तै, बाबू की बात करा देंगे, के पता फिर भेज ए दे। हाँ, बाबू तै बात करेंगे ला। हेलो। हेलो। हाँ बेटा। बाबू, राम राम। राम राम बेटा। ठीक ठाक हो बाबू? हाँ, ठीक है बेटा। घरां सब ठीक है? ठीक ए है बेटा। अच्छा, माँ? माँ भी ठीक सै। भाई कित जा रहा बाबू? भाई आ रहा सुणी है। भाई बेबे, बस बूझे ना। के बात हुई बाबू? ना बूझे तो ही ठीक रहेगी। क्यूकर माड़ा माड़ा बोला बाबू, के बात हुई? ए बेटा, माड़ा माड़ा के, नू बता, इतने रिश्ते आण लाग रहे हैं। मन्नै उस ताईं जिक्रा कर दिया, मखा भाई जो है ना ब्याह कर ले, मैं भी रिटायरमेंट आ लिया। अच्छा। हैं? लेकिन वो तो खाण ना आया मन्नै, नू कह मन्नै तो देख राखी है, और मुसलमानी बता। मुसलमानी? और? बाबू, ठीक सै बाबू, मैं तो नुए थी, मखा हम घरां आवे थे, एक बार मेरी सासू तै बूझ लेते, आप बात करवा देती मैं आपकी। ना बेटा, किम्मे जरूरत कोनी, वो जा ली अपना बैग ठा के। ना म्हारी सुनी, ना उसने कोई चिंता म्हारी। काल ए तो आया था बाबू। तो काल ए तो आया था बेटा। नु एकदम तै के कलेश करो थे आप? अच्छा, ब्याह आला भी कलेश लागे बेटा तमने? प्यार तै समझाते बाबू, भाई मान जाता। बेटा, मैंने घणी कह ली, उस ताईं उड़े फोन कर कर भी कही थी। मखा भाई रिश्ते घणे आण लाग रहे, मैं किस किस ने जवाब दूं? अरे एक बात बता। हाँ बाबू। हम अपने बिरादरी में ब्याही हो, समाज में ब्याही हो, मेरे घर ने कल ने और धर्म की आओगी तो लोग मन्ने के कहेंगे, थूकेंगे, मेरे तो कोई बड़ा भी ना आगा। वा बात तो तेरी ठीक सै बाबू, पर भाई मान जागा। ये मानना होता, मान जाता बेटा। देख ले बाबू। ना, शर्म तो कोनी आंदी होगी, दोनों जणी गाल में फोन मिलान लागी। यो ए काम सै, भांडे तो जूठे पड़े सै। ठीक सै बाबू, मैं करूँ। फिर तेरे बाबू टीटी लाग रहा उरे। बाबू का फोन आया सै। और वो पतीला में चाय बणन लाग रही, मैं जिब की बाट देखूं सूं। काटी फोन ने। बाबू का फोन है, मेरे घर की तो चिंता है कोनी तमने, बाबू वाली चिंता सै। माँ, मेरा भाई आ रहा है, 1.5 साल में घर आया है। माँ, हमने जाना पड़ेगा एक बार, 2-3 दिन तक। क्या करेगी जाके? क्यों माँ, घर ने ना जा सकते? तम दो जणी जाओगी अर तेरे भाई ने ना बुला ले उरे। माँ, पीहर का लार सा तो होवे है, याड़े भाई भाई आता, उड़े माँ बाबू तै भी मिल आते। ठीक है, सारा गाम ने बिठा ले उरे, और किमे काम कोनी हो रही सै माँ? सही है ना, क्या है? सापण सी डटा है, कोनी सही है ना, कह सै। उरे बुला लियो, अर वा सकरात भी आ रही सै, मूंगफली लिया होगा, रेवड़ी, घेवर है। ये लालच है माँ तने तै, और किमे है नहीं। सबके आवें सैं पड़ोसियां के, लालच, लालच है। और झोला भर के दिया तेरे पीर में। मेरे पीर में बतेरा है, उन्हें जरूरत ना है माँ। बतेरा है ना, तू उरे बुला ले, और कोई जरूरत कोनी जाण की। सुणगी ना तन्ने भी, जा चा बणे सै अगनो। तू भी आओ। और छड़ दे चा बणा ले, उरे गाम में बैठूं सूं। या इस तरह स्टैंड पर खड़ी कर दी, बाहर कित कोन जाणा? अरे जाणा हो जब ले लेंगे ना, के बिजली पड़ रही है। कितना के कुछ रेंट है इस घर का? 6000 रुपये। 6000 कुछ ज्यादा कोनी? बिल्कुल ओपन में यो घर। इसे ही मिलना हाड़ा, और 6000 रुपये में तुम 3 BHK देगा तो। चलो। तो किमे बिंदी बंदी को सिंदूर सिंदूर किमे ला लिया थोड़ा बहुत। और कोर्ट में भी देखा थे वह सारे, फिर मैं उधर के घूमता ना। खुद सोचनी चाहिए, ब्याह करणा रही है, तू अंतिम संस्कार पा रही। तो म्हारा ना लगाते सब, सिर्फ मंगलसूत्र पहरे हैं। तो थारा कोनी, तू म्हारा रही है। मतलब? थारा तो ना लगाते, मन्ने बेरा है। अरे म्हारा तो लगावें हैं। तो फिर भी जिस हिसाब से म्हारा करेंगे उस हिसाब से आदत रहेगी ना। मन्ने तो कदे मम्मी और तै ना देख्या, मन्ने तो ये सिंदूर बिंदी लगाते, और मन्ने अच्छा भी ना लगता, बहुत गंदा लागे है। अच्छा, के बुराई इसमें? बुराई तो क्या होती, पर तो क्यों बिना मतलब ने। थोड़ी बहुत शोभा बढ़ाए है फेस की, घटा तो कोनी। मैं वा बात कोन कहती, पर आदत कोनी इन चीजां की, इन चीजां के लिए फोर्स मत करो। और बहुत चीजें, घर के काम धाम सब टाइम टू टाइम मिलेंगे आपने सारी चीज, चिंता ना करो। ठीक। पर ये कोई तरीके कोनी, बिंदी लगा, सिंदूर लगा, इन तक मैं ज्यादा वो कोनी हो कि हाँ भाई। मत ना लाओ, कोई बात ना, गलती हो कह दी। एक बार मैं सामान देख लूँ रसोई में के है के नहीं। सारा रसोई में सामान, और के चाहिए इतना? फिर भी आप धर के तो गए थे, पर हो किमे सामान कम तो बता दूंगी। हाँ, बता दी, देख ले बस। दूध ले आओ, क्या बात हुई? गैस कम कर रखे, एक बार उबल जाए अच्छे से। ठीक सा। वो घर ने चालण की कहो थे आप, चालोगे? सोचूं तो था यार। घरक्यां ने बेरा तो पट ए लिया होगा, ब्याह कर लिया। कड़ै सपने आ गए। तो भेज दो ये सर्टिफिकेट वगैरह सब बाबू धोरे। बेरा तो लागणा है कि एकदम तै जाके। क्या तो रिश्ते बढ़िया चाले पड़ेंगे। जी तो मेरा भी करे। सोचूं जाऊं नहीं जाऊं, बेरा कोनी। बाकी मेरा मानना तो यो है, पहले तो बता दोगे तो ठीक रहोगे कम से कम। ना, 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 पहले नहीं, गलत हो जाएगा। चाले पड़ांगे इससे बढ़िया तो। ठीक है। क्योंकि उरा का भी माहौल मन्ने ठीक सा ना लागता। साड़ी सुड़ी बांधनी आवे तन्ने? आवे। देख लेंगे उड़ै नू, हाँ, कहेगी माँ साड़ी सुड़ी बांधने की। सूटां में भी दिक्कत के है? मेरे तो कोई दिक्कत कोनी, मेरी ओर तो जी तू शेरवानी पहन ले। मैं तो बताऊँ, उड़ै माँ तो कहेगी ना। कोई ना, कोशिश करूंगी, बाकी है तो मुश्किल है, देखूंगी। हाँ, तो सवेरे चल पड़ां फिर। नू करके शाम तो जाणा ही पड़ेगा, ये नहीं तो 6 महीने बाद जावां। कोई तो होगा भाई थारा, मामा का, फूफा का, कोई तो। कोई कोनी है घर का, कोई साथ चले तो। कोई कोन चाले साथ, साथ तो खुद ही चलना पड़े। मतलब बाबू का सुभाव थोड़ा बैड़ा है, कोई कोनी आवेगा। ठीक। चलो। कोई ना, तू सामान जचा लिए, एक दो जोड़ी मेरे धर लिए कपड़े, तेरे धर लिए। ले दे तू तो फिर 11 तो बज गए, सवेरे चाय बना के आवे उसकी। ले। माँ। हाँ। राम राम। सलाम वालेकुम माँ जी। राम राम। मत छुओ बेटा मेरे पैर, पैर छूण जोगा ना रह तू। और वो भी तन्ने पैर तोड़े रखे मेरे। इब ते गुस्सा में है माँ? और है गुस्सा, न्यू राटूं थी मैं, और न्यू रोऊं थी, देख ले। माथा पर ना बिंदी, ना मांग में सिंदूर, मरिया समझ रखा तू इसने। ए माँ, इनका न्यू रहा करे। फिर इनका रहा कर तो म्हारा आ रही है भी आ। तेरे गेल आ रही होगी। हाँ। दे रखी होगी तेरे। हाँ। फिर? और माँ जी, मन्ने इन सब चीजां की आदत कोनी, कदे देखे कोनी बचपन से। तन्ने इनका तो कोनी बेरा, भाज के ब्याह करण का बड़ा बेरा है। इब जिसका ब्याह आगी ना, उसका रूल तर होगी। माँ जी, इन सब चीजां तो भी के हो जा है, सारे घर का काम जाणू हूँ, इनका ध्यान रखूँ, खाणा पीणा बनाणा, सारे काम आवें मन्ने। बस फिर सिंदूर बिंदी लाए थे किमे ज्यादा हो जाएगा? हाँ, हो जा है। इब तेरा ना तो नू बेरा तू कुआरी सै, ना तेरा नू बेरा ब्याहड़ी है, विधवा रह्या करै म्हारे तो न्यू। कोई ना माँ, छोड़ दे तू इन बातां ने, क्यों का पाछे पड़ गया आंदे। छोड़ राखी यार, काम की मन्ने जरूरत भी कोनी। पहला नंबर तेरा बाप रहने कोनी देगा आड़े, मन्ने और काढैगा हाथ पकड़ के। तो माँ, और कित जां, ब्याह कर लिया तो? उड़े रहो, मेरी मानो तो। क्यों मन्ने फूकै है इब? कोई तो राजी हो रे, ले भी बहू आगी घर ने, बेटा आ गया। राजी जिद होऊं रे, गाजा बाजा तै ब्याह के ल्याऊं, सारा परिवार ने बुलाऊं रे। तो ईब कर ले गाजा बाजा, पूरा परिवार ने ईब जोड़ ले। के दिखाऊं? हैं? पूछैं भी के वे रिश्तेदार, अक कड़ै करया है, भाईचारा भी बूझैगा, किन गोतियां में ब्याह करया है, फिर? न्यू बेरा कोनी छोरा बाहर तै ल्याया है। वैसे भी जो होना था वो तो हो लिया, माफ कर दो हमने। कर राखे माफ, थारे घरां ले जाए ना, उड़े रख लिए। ए माँ। ठीक कहूँ हूँ, मैं तो बिना बेटे सार लूंगी, फिर इज्जत तै रहूंगी, नाक कोन दबाऊं अपनी, तू तो मेरी नाक कटवा दी। माँ, के फायदा इन बात का? फायदा है, मैं न्यू सोचूं मेरा बेटा जाम्या कोनी। माँ जी, मैं तो खुद घर ते बेघर होगी इनते ब्याह करके। इब थाम भी न्यू धक्के मार दोगे तो हम कित जावांगे? तन्ने और कोनी पाया कोई, मेरा बेटा पाया बेघर करण ने। चल पहले कमरा में। और तेरी के तसल्ली, तू ढूंढ बसा दे, कोई ठिकाना ना होंदा बाझड़ियां का। ले जा बैग, चल जा। पहले कमरा में आराम कर ले इतना। माँ, कम तै कम उसकै आगे तो चुप रह। रह रही हूँ चुप, मैं उसकै आगे घणी बोली कोनी। ये झोला ठा और उल्टा जा, ठीक है? किसी माँ है तू? किसी माँ हूँ मैं? पापण हूँ मैं माँ, न्यू सोच ले। जमा दया कोनी। हाँ, तेरै कोनी दया। अरे मेरी टांग टूटी पड़ी अर तन्ने तो जब तो लेके रिश्ते भावां है। और घर में काम करेगी सारा। हाँ, और कोनी और काम करण आली कोई? मैं तो नौकरानी ला ली और वा बढ़िया, इसतै अच्छा तो मन्ने ना बड़न दूं रसोई कै भीतर भी, समझ गया? ठीक सै। हाँ, घणी ना कुहा लिए मेरे पै, चल्या जा आड़े तै। बतला आए? सोई कोनी, बतला आया। के बतलाण में रह रहे? जब घर के इतने नाराज थे तो आना जरूरी था? नाराज तो होंगे, राजी होने में कौन सा ओलंपिक में गोल्ड मेडल ले आऊं, माला घाल लेंगे मेरे। फिर इनका गुस्सा कुछ ज्यादा कोनी, बल्कि एक बेटे हो थम, ये तो घर में भी ना रहण दे। Our new तो सोचनी चाहिए इनने कि पहली बार या घर ने आई है, किमे राजी खुशी बोल ल्यां, किमे और बात, पर ना, विधवा बरगी लागे है, ब्याहड़ी कोन लागती। ये बोलण के तरीके हैं इनके? जी तो मेरा भी करे था सुना दूं दो चार, पर बस फिर थारे कानी देख के रुक गई मैं भी। यही कसर रह रही थी। तो आप भी कुछ ना बोले अपनी माँ तै? अगर एक बार तो नू कह दियो, भाई मेरे तै कह ले माँ जो कहना हो, इसतै क्यों किमे कह है? मेरे ला मुकदमा सुलट ना रहा, नई बात और कह दूं। तेरा किमे घिस गया के? मैं कहूँ थी ना उड़े, सर्टिफिकेट भेज दो पहले घर ने, बता दो। सर्टिफिकेट ना धर के नाच लेना है। खुद आ रहे हो ना तो मानते कोनी, सर्टिफिकेट ना मान लेंगे। फोन पर नू तो बेरा पट जाता, अगले अपनावे कोन्या। क्यों आते भी ना, मतलब भाड़ा किराया ना लाग्या, के ना लाग्या। फोन पर तो किमे बातें ना करा, काट दिया घसड़ देनी है। इब? आमी सामी देख्या बस, फिर भी मन, ओ आदमी आ, चलो भी आगे कोई बात ना। आपकी माँ पहले ही नू कह थी, अक तेरे बाबू का आण तै पहले उरे तै बैग ठा लिए, चला जाइए। तो इब किसकी बाट देखण लाग रहे हो? चलो। इब रात ने किसके जाके बड़ेगी? चलो, सवेरे चलांगे, इब साधन भी लगा किमे। चलो। अच्छा, थोड़ी भी कही थी मन्ने, मैं टेक ले, मैं थोबड़ा पे। मतलब, अच्छा, सिर्फ इस चीज का इशू है, जब मांग भर के आ जाती थी, अपना लेते हैं। अरे, अपना लेते का दी बात कहेगा तो कम मौका मिला रहा, सारी बात सुननी। मैं तो उनका आगे जाने की टाल कर दूंगी। मैं ऑर्डर कर लिया ऑनलाइन, रोटी तो ना हाड़ है। मैं बना लूं। के कहती, माँ रसोई में ना बड़न दूं, बना ले तू। थम चलो यार उरे तै, मेरा जी घुट गया बस, मैं पूरे 1 मिनट भी नहीं रुक पा रही। अरे तो इब तो किमे रोटी खा ले, इब कौन जा, रात ने 12 बज रहे। इब कौन आ गया? बाबू आ गया, देखा। मैं जाऊँ और करूँ बात। बुला रहे हैं बाहर। बाबू ही आपका। आया बाबू। अरे इतना टाइम लगेगा के? बेशरम, तन्ने शर्म कोनी आई आराम देनी? हैं? मैं नाटा था ना, इन्हें घर ने लेके ना जाइए। कही थी ना मन्ने तेरे ताई। नू था माँ, गुस्सा ठंडा हो गया थारा। अच्छा, बचपन तै ओट बड़ा हो गया, तन्ने तेरे बाप को गुस्सा कोनी बेरा के? बेरा तो सै बाबू, पर वे पास मानने जा के रहा। तन्ने तेरे आली कर ली, कोई बात कोनी। अपना बैग ठा। और चलता बन। मेरे घर में कोई जगह कोनी तेरी और ना उसकी। रात नै कित जाऊं बाबू? रात नै कित जागा? ठेका ले रखा मन्नै, रेल तलै खड़ जा। इसी औलाद का मन्नै किमे कोनी करणा। ठीक सै, चला जाऊंगा। इब कित जागा यो रात नै? बेशरम हो रहा तू, गाम सुणन लाग रहा सै पूरा। कित जाण दे, जब कह दी मन्नै। बिगानी छोरी है गेल, समझ गया? यो तो चला जा रहा है। शर्म कर ले किमे, सवेरे चला जागा। रात रात का टाइम दे हूँ, तन्नै बता दूँ, सवेरे मन्नै दिखणा नहीं चाहिए। ठीक सै। ठीक सै। हरामखोर जमा बेशरम बन रहा, शर्म तार दी। मन्नै कह दी थी भतेरी, फिर तेरी कहणी बाकी रह रही थी के? तन्नै क्या कह दी? तू तो रात नै ओकण लाग रही इसनै। घणी कही थी मन्नै भी। कही थी, पर मरे कौन ना। खड़ी हो। 6 बजे खड़ी हो ले। हाँ, जल्दी जल्दी अपना ठा ले सामान। माहौल खड़े सो। सो तो लेण दो और थोड़ी बहुत देर। रात नै भी बाहर ही सोए थे, 12-1 बज गए थे। सोण के भी चोर हो गए के? चल चालांगे थोड़ी बहुत देर में। सूती रह मेरी ओड़ तै। बाबू आगे पाछा लठ मारेगा जब उठेगी। इज्जत सै तो अपना उठ के चल दे गेल। ठीक है, चलो। मुंह मां धो ले, फ्रेश हो ले। ठा ले बैग जल्दी, आ जा। माँ, जो होणा था वो हो लिया, बट्टा तो लाग लिया, इब के फायदा घर तै काढण का माँ? बेटी, मेरी ना चालदी तेरे बाप कै आगै, मन्नै तो कह ली भतेरी। ए माँ, वो आ रही है घर में, सही थारी दाऊं सेवा पाणी होवेगी। क्यां तै ये कुकर्म करण लाग रही है? बेबे, हो री सै सेवा, हम तो आपे पो के खा लेंगे। ए छोरी, जिन पायां तै आई ना, उन तै चली जाओ अपणा। आड़ै चौधर कोनी चालण दूं मैं। ठीक सै माँ। ठीक है बाबू। राम राम बेबे। राम राम भाई। थम कद आगी? भाई, इबे आए थे हम भी। कर ले किमे राम राम श्याम श्याम, अगिन गल भी किमे। अस्सलाम वालेकुम। भाभी, राम राम बोल्या कर, राम राम होया करे। अरे तू आड़ै आ रही है तो आड़ै के धर्म अपना। अरे भाई, म्हारा तो आड़ै आणे का कोई फायदा भी ना होया, जब तक फोन करके बुला लिए। कोई बात ना बेबे, के करूं? सोच ले बाबू किमे। छोरी, चुप। आड़ै चौधर करण की जरूरत ना है, अपणे घर नै जाके करिए। तेरी सासू आगै तेरे सांस भी ना पाटे। बाबू, जब क्यां खातर बुलाए थे, जब म्हारी ना ही माननी थी तै? मन्नै ना बुलाई, तेरी माँ का हैज पाटै था, राखणा चाहो आड़ै, आड़ै ना रहण दूं मैं। कोई ना बाबू, मैं जाण लाग रहा हूँ, फिर क्यों रोला करो? जाओ फिर। चल बेबे। उन हाथ जोड़े थारे। चुप भी रह जा, छोरियां नै बतला लेण दे। के बतला लेंगी? के बतला लेंगी? वो राम रमी भी कोनी जाणै, के बोलगी, आई कितै समझ में किसे के? कोई ना, थम लड़ो मत। ठीक सै बेबे, हम भी। बेटी, इबे के करोगी जाके, रोटी पाणी खा के जाइयो। खा राखी है माँ रोटी, वे तो भूखे काट दिए और हमनै रोटी खवा के भेजेगी। के बात है? बहुत मेर आवै है। तो मेर तो आवैगी बाबू, एक भाई है। अच्छा, सारी जिंदगी इज्जत तै काट दी मन्नै, बुढ़ापा में आके बट्टा लुवा दिया उसनै, या चीज कोनी दिखती थमनै? इब तो जो बट्टा लागणा था बाबू, लाग लिया। लाग लिया नै, तम भी जाओ, ठीक सै, हम काट लेंगे अपणे दिन। चल, मेरी सासू भी बाट ना ही मानते तो ठीक सै बाबू, हम जावां, हमारी सासू भी बाट ए देखती होगी। ठीक सै तो जाओ भी, बुलाई भी किसनै थी तम? खुद बुलाण आली, our new कह बुलाई किसनै थी? बुलाई थी, फिर न्यू बुलाया करै, बोलै सारी उसके बल। क्यां खातर बुलावै थी? भूखा लागे तो लिया और चूरमा कसार बणा के बांध दे रहा अपणी भाभी के। तेरा भी मन सै उस ताईं आड़ै राखण का, मन्नै बेरा है तेरा भीतरले का। तेरे तो यो ही भीतर में काला रह है। मन्नै न्यू बुलाई थी दोनों बाहण, भी उसनै समझावेंगी अर वो छोड़ देगा उसनै और ब्याह कर देंगे उसका। या बात तो अगली नै बोली कोनी उस ताईं, दोनों न्यू कहती भाई आड़ै रुक जा। ना जी। बोलण का मौका कोनी दिया, मैं बैठूं और उनकै धोरै बताऊं और उननै जिब्बे किमे बोलणा है, वे आंदी है तो वे उरै आंदे है तो मिल गया वो उसनै जांदा। ठीक सै, गया नहीं। ठीक सै, गया गया नहीं। हाँ। ठीक सै, जिस ढाल रात कटेगी, दिन कटेगी, अपणे काट लेंगे। काट ले तो, इज्जत नै राख तेरी नै बचा के। अच्छा, इज्जत का ए मोल है इंसान का। ठीक सै तो काट दिया ना मन्नै तो। ठीक सै। हे भगवान, मैं इस दुनिया में सबतै बुरी माँ हूँ, निरभाग, के मेरे एक बेटा और एक बहू थी, वो ही मन्नै घर तै काढ दिए। फिर के करूँ? पत्थर के नीचे पैर आ रहा है, धणी की मानूं तो मुश्किल है, अर बेटे बहुआं की मानूं तो मुश्किल। कौन सा कुआं में पड़ूं मैं? मन्नै जगह कोनी भगवान की देवी। छोरा कित जा रहा? स्कूल में जा रहा है। आया ना? लाग जाया करे न्यू टाइम का, देखोगे। कंपनी तो फेल हो गई अपने लिए, काम छूटा गाड़ा मेरा। फेल होगी? कोना चल काम अगले का। तो न्यू ले भाई, अपना वो किते देख ले ड्यूटी। कोई दूसरी कंपनी देख लो फिर, क्या हो गया? शायद तो कोना उसी कोई दूसरी कंपनी, जो काम उसमें आता हो। दूसरे शहर में तो होगी किते। दूसरे शहर में क्या खड़ा है, रख ना रख, सौ बात। तो ट्राई तो करो, अगर आज काढ दिया अगला ने। ट्राई करी ना तेरे जान में, अब पागल हूँ मैं, दिमाग कोनी मेरा। अगली बात बताओगी, ट्राई करो। तो अपने धोरै तो सेविंग भी कोनी, एक बार देखा नौकरी की। भाई सोचण लग रहा, टेंशन हो रही साली। घर में चलना के? किसी बात करण लाग रहे हो थम? थोड़ा मोटा टाइम को निकला, 5 साल लिकड़ गए। तो वाह, कहूँ तो माँ भी बात कर रहा है, छोरत है, माँ का भी एज हो रहा है, माँ गुस्सा भी ठंडा हो गया होगा, क्या मान जाएंगे तो। माँ तो जब भी इसा की मैं ना कहती, पर बाबू तो बात ना करता। बाबू का गुस्सा उतना ही है जितना पहले था। तो क्या करा फिर? बाकी देख लो, कोई रास्ता भी कोन्या, मजबूरी है, जाना ही पड़ेगा। वाह, तो कहूँ सूं ना, तू करके देखन बात माँ तै एक बार। मेरी तो बात करने की हिम्मत कोनी। तेरे तो पहले गोडे टूट जाए, बात करने की हिम्मत कोनी। बात करने में क्या जा खाओ तने फोन मत है। ठीक है, तो कर लूँगी। कर लिए एक बार बात, छोरा आ जाना है, छोरे की एक बार वीडियो कॉल करा दिए, और फिर बहाना बहाना बात कर लिए। थोड़े सीख ले लगाने हो, बिंदी बांदी संदूर सुंदूर की में। इब घर चलूँगी तो लगा जाऊँगी, कर लूँगी। जाऊँगी। ठीक। बेटा, तेरी दादी तै बात करेगा वीडियो कॉल? हाँ, करवा दो मम्मी। अच्छा, एक बात और बता, तेरे दादा दादी धोरै चालां आपां? ले चलो, कद चलोगे? देख सुन, मैं तेरी दादी धोरै वीडियो कॉल करूँ, ठीक है? और तू तेरी दादी नू कह दिए, "दादी, मैं थारे धोरै आऊँगा, मन्ने बुला लो," ठीक है? ले, एक बार रुक, बात करूँ। भाई, ये तो या बात है, नू कह दी, "दादी, मैं थारे धोरै आऊँगा, मन्ने बुला लो ना।" लेकिन दादी वीडियो कॉल ठाओगी। हेलो। हेलो। दादी, ठीक हो क्या आप? हाँ, मैं ठीक हूँ बेटा, तू ठीक सै कान्हा? हाँ दादी, वो मन्ने आप तै मिलना है, आप कद बुलाओगे मेरे ती? मिलना है बेटा, मिलना तो मन्ने भी था तेरे ते। के करूँ फिर? राम राम माँ जी। राम राम बेटी। आप ठीक हो माँ जी? हाँ, मैं ठीक हूँ। कुलदीप ठीक सै बेटी? हाँ, वे भी ठीक है। मैं नू कहूँ थी माँ जी, उनका काम छूट गया उरै, और कोई उसी कंपनी कोन्या आसपास शहर में। म्हारे धोरै रुपये भी जोड़ेड़े कोन्या, तो हमारे परेशानी आ गई बहुत। तो मैं नू कहूँ थी, घर नै आ जावां तो हम, कोई दिक्कत है के? बेटी, मेरे तो कोई दिक्कत कोनी, मैं तो आप परेशान हो रही काम कर करके, फिर मैं के करूं? मैं भी तेरे बाप तै डरूं हूँ, डरदी के कहूँ बता, उससे बात करनी पड़ेगी इस बारे में तो। कुलदीप कर लेगा उससे बात। माँ जी, एक बार मैं वंश की बात करवा दूँ तो बाबू तै अगर। हाँ, केरा मन पिघले जाओ बेटी। के है कि माँ जी, यो भी प्ले स्कूल में जा है, खर्चा पानी बहुत घणा हो जाए शहर में। हाँ बेटी, समझूं मैं भी। खर्चा तो होंदा ही होगा बेटी, बाहर तो पानी भी मोल मिला है। ठीक है माँ जी, मैं आपके बेटे तै कहूंगी, वे बाबू तै बात कर ले, पर एक बार थम कानां में काढ दियो बाबू के। हाँ बेटी, वंश ते बात करवा दिए, वंश की मान जाएगा। बाय बोल दे दादी ने। बाय दादी। बाय बेटा। ए दादी, ध्यान रखना अपना, सर्दी बहुत रहे। दादी, ध्यान रखना अपना, सर्दी बहुत है। हाँ बेटा, तू भी ध्यान रखिए तेरा। अच्छा। मैं तो जल्दी आऊंगा आपके पास। जल्दी आऊंगा आपके पास। ठीक सै बेटा। ठीक है माँ जी। बाय बेटा। ठीक है माँ जी, बाय। किसा लगा दादी तै बात करके? अच्छा। दादा तै भी बात करनी है ना तने? चल, करवाऊंगी जल्दी। चल भीतर। सारी उम्र सब्जी बनाए जागा के? वो कुलदीप की बहू का फोन आया था, छोरा की नौकरी छूट गई और वो पोता भी बात करे था। मेरा तो जी दुख पावे है, दुखी हो रहे हैं वो उड़े। ओए रहने दे, दुखी दुखी होण जोगे हैं, जिक्रा ना करा कर मेरे आगे। फिर उड़े हम भी तो हो रहे हैं दुखी। बेरा हमने, तू के कहना चाहवै है, रहने दे, इन बातां में किमे कोनी धरया। और जब तक हाथ पैर चल रहे ने, इतने बना खा लेंगे, बाद में देखी जाएगी। बेरा तो सै तन्ने, मैं के कहना चाहूँ हूँ, फिर मेरे तै है ना पोता रोंदा नहीं देख्या जांदा। तेरे तै एक बार नाट गया ने, तो नाटे गया। मेरा भी नाक का सवाल हो रहा है, वो चाहे भूखे मरो, चाहे तिसाए रहो, मन्ने कोई मतलब कोनी। स्याणा, इतनी हट नहीं करया करें। हट तो तू कर रही है, मैं थोड़ी कर रहा हूँ। मैं पोता तो देखण तो तरसू हूँ और नुए मर जाऊंगी। जब बेटे ने पार ना करी, तो पोते की बाट देखे है। पांचू आंगल इकसार ना है, और ब्याह तो सबे करा है। एक बार तो करना ए था, उसकी या ए तो गलती है, दूसरे धर्म में ब्याह कर लिया, और के गलती है? अच्छा, तन्ने या गलती नहीं लागदी? रे, म्हारे रीति रिवाज अलग, उनके अलग। कितना उसने घर में बाड़ लूं, नू तो बता मन्ने। कद तक फिर, कद तक? टूट जाएंगे जब भी बाड़ेगा। जब ताईं मैं जीऊं हूं ना, मेरी जान में सांस है, इतने कोनी बड़न दूं। जान में सांस है? हाँ। नू कह मेरे में सांस है, नू कह। ठीक सै, कह दी। या टूटी टपका अच्छी कोनी होंदी घर में, कह बका राखी, ठीक करवा दे। तो मिस्त्री धोरै गया तो था, उन्होंने बताओ आऊंगा टाइम लगा जब। गया था कड़े, इसे सुत्ते तेरे की ढाल मिस्त्री सै। लेगी बर्तन भांडा नै उड़े टेक देगी। फिर के करूं, तो चाल्या तो कोन जांदा। पैर छू दो दादी। नमस्ते दादी जी, नमस्ते दादाजी। अरे मेरे बेटा, आइए। नमस्ते। माँ, राम राम। राम राम। ये बात भाई, म्हारे बिना सरे कोनी के तमने, हैं? अरे कितने बेशरम बनोगे, नू तो बता दियो, कोई शर्म सै के थारे थोड़ी बहुत है? बाबू, हम माफी मांगा, तो थारे पैर पकड़ लिया, म्हारे खातर ना सही, इस बालक का देखो। तू तो मेरे तै बातें ना करे, तेरे तै बात ना कर रहा मैं। जब म्हारा खून का रिश्ता छोड़ दिया हमने, तू के लागी फिर म्हारी? इस बालक कानी देख ले, 4 साल हो गए इसने होए नै, भीतर में गुस्सा सै के। 4 साल के थे, 40 साल हो जाओ, मेरा क्या मतलब है गली? कोई बात। एक बात और बता, इसका नाम हिंदू टेक्या कि मुसलमान टेक्या, नू बता दे मन्ने। ना, हिंदू है इसका नाम तो। बाबू, वंश नाम है इसका। वंश नाम टेके तो क्या है? वंश तो म्हारा माटी मिला दिया इसने। रे के बात है? सांप सूंघ गया के? बोलता क्यां तै कोनी? जबान कट गई? कुलदीप के बापू, कोई बात ना, माफ कर दे, मैं तेरे पैर पकड़ूं, मैं तेरी सदा मानती आई थी, बालक कान देख ले, मैं मेरे पोते ने कोन जान दूं। दादा, गुस्सा मत करो, मन्ने गोदी ले लो। तू ले ले इसने। बाबू। क्या है? ये बोला नौकरी छूट गई, काम कुम किमे है कोनी, ये और कित जावां, घर नै ताणना पड़ेगा। अच्छा, ये ऊंट पहाड़ के नीचे आ गया ना, जब तन्ने घर भी दिखने लग गया और हम भी दिखने लग गए, के बात है? कोई ना बाबू, होगी गलती। ले जाए ने भीतर ने। चल बेटा, आजा बेटा, चल कोई नहीं, ऐसा ही हो।